अस्सलाम वालेकुम नाज़रीन। असांजे स्टूडियो में अॼु सिंध जो हिकु मशहूरु सिंगर, मशहूरु फ़नकार उस्ताद बरकत अली असां सां गॾु आहे। असांजी ख़ुशनसीबी आहे जो असांजे स्टूडियो में मौजूदु आहिनि। ऐं यकीनन तव्हां सिंध जा जेके बि प्रोग्राम थियनि था, मुख़्तलिफ़ जेके म्यूज़िकल शोज़ थियनि था या जेके सक़ाफ़ती प्रोग्राम थियनि था, उन्हनि में तव्हां उनखे ॿुधो हूंदो, ॾिठो हूंदो। ऐं अॼु असां चाहियूं था त संदनि ज़िंदगी जे बारे में मालूमात हासिलु कयूं। फ़न जी शुरूआति किथां कई, किथे उन्हनि ज़िंदगी गुज़ारी, किथे उन्हनि जी पैदाइश थी। त बरकत फ़क़ीर साहिबु तव्हांजे असांजे स्टूडियो में आया, तव्हांजी वॾी महिरबानी, भलीकार। बिस्मिल्लाह। हा, असां चाहींदासीं त तव्हांजे बारे में ज़ाहिरी ॻाल्हि आहे त हूअं तव्हां काफ़ी इंटरव्यूज़ ॾिना हूंदा मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते, पर असीं हल्की फुल्की जेका शुरूआति था कयूं तव्हांजे नंढपण खां, त तव्हांजो नंढपण जेको आहे उहो किथे गुज़रियो, तव्हां किथे पैदा थिया, तव्हांजो तालुक़ु त हूअं थर जे वारियासी ज़मीन सां आहे, बिल्कुलु। पर थर जे कहिड़े शहर में तव्हां पैदा थिया ऐं उते तव्हांजी नंढपण जूं जेके यादगिरियूं हुजनि उन्हनि मां असांखे कुझु ॿुधायो। वरी पहिरीं त हमसरी वारनि जो बेहद थोराइतो आहियां ऐं ख़ासि तौर ते तव्हांजो जो तव्हां यादि कयो। मुंहिंजो पैदाइश जेको आहे सो उहो अॼु थियो मलकानी शरीफ़ में, सुमन सरकार जे भर में ॻोठु हूंदो, अञा बि आहे मलकानी शरीफ़। ऐं हू अबाई ॻोठु जेको आहे सो उहो थर सां तालुक़ु आहे, मुंहिंजे वॾनि जो, बाबा वारनि जो, ॾाॾी वारनि जो। ऐं मुंहिंजी पैदाइश जेका आहे उहा मलकानी में थी। उन खां पोइ वरी जेको बचपन मुंहिंजो गुज़रियो उहो वरी नऊंकोट में गुज़रियो। नऊंकोट ज़िलो नऊंकोट शहर में, ज़िलो मिरपुर ख़ासि उहो। सो बचपन उते गुज़रियो ऐं वॾा उते थियासीं, नंढा उते थियासीं। जनमु मुंहिंजो मलकानी शरीफ़ में आहे। अच्छा, मलकानी शरीफ़ जो कुझु तव्हांखे नंढपण जूं यादगिरियूं हूंदियूं त उते तव्हां पढ़िया कंहिं स्कूल में पढ़िया हूंदव? न, उते पैदाइश उते थी, उतां खां पोइ जीअं वरी नऊंकोट अची विया। नऊंकोट ॾाढी। अच्छा, पोइ तव्हांजी वरी जेका आहे तालीम वग़ैरह तालीम वग़ैरह सॼी नऊंकोट जी आहे। तालीम केसि ताईं हासिलु कई? तालीम वधीक एतिरो पढ़ी कोन सघियासीं, बसि इहो मैट्रिक ताईं तालीम हासिलु कई। अच्छा, पर शौक़ु कोन हो तालीम हासिलु करण जो या रुझान म्यूज़िक ॾांहुं वधीक हो? म्यूज़िक ॾे ॾाढो तमामु घणो। अच्छा, बचपन खां ई। अच्छा, माई भागी सां तव्हांजो कहिड़ो तालुक़ु आहे? माई भागी ॾाॾी हुई मुंहिंजी। तव्हांजी ॾाॾी हुई? ॾाॾी। अच्छा, भला माई भागी सां तव्हांजी ज़िंदगी जो ज़ाहिरी ॻाल्हि आहे ॾाॾी आहे, त केतिरो अरसो तव्हां सां उन्हनि जो जेको 12 सालनि जो, 11-12 सालनि जो हुउसि। ॾाॾी 1986 में ॾाॾी जो वफ़ात थियो ऐं उहो असांजो बचपन हो ऐं मूंसां ॾाढो प्यारु कंदी हुई, मूंखे पंहिंजनि प्रोग्रामनि में वठी ईंदी। अच्छा। ऐं पोइ उते ॻाराईंदी बि, हिकिड़ो ॿ कलाम, उहो अधु मिसरा थल का यादि हूंदी हुई, उहो ॻाराईंदी। तॾहिं बचपन जा आवाज़ असांजा सन्हड़ा, जीअं ॿारहं आवाज़ हूंदा आहिनि, सो हुनखे सुठो लॻंदो हो। पोइ उतां ई पोइ बसि इहो इश्क जेको आहे सो शौक़ु बि थियो। ऐं ॿियो हिकिड़ो हूंदो आहे न त ख़ानदानी का शइ, हालांकि हीअ विरासत कंहिंजी बि कोन्हे। अच्छा, हीअ विरासत कोन्हे, हीअ विरासत उन माण्हू जीअं जेको माण्हू करे। सही, मतिलबु जंहिंजे अंदरि बि शौक़ु हुजे। जंहिंजे अंदरि में शौक़ु हुजे। ओके, माना तव्हांजो जेको जीअं चओ था त माई भागी बि ख़ानदानी विरासत में जेको आहे सो ॻाइणु कोन वरितो, उनजो पंहिंजो शौक़ु हो। ॾाॾी जी वालदा जेका हुआ उहा ॻाईंदी हुई। अच्छा, ॻाईंदी, माना विरासत में आई न ॻाल्हि, तव्हांखे त विरासत में अची वई। उन खां अॻु में ॾाॾी जी जेका वालदा हुई, उन खां अॻु में ॾाॾी वारनि जो को कहिड़ो, माना 3 पीढ़ियूं धरो तव्हां चई, 3 पीढ़ियूं तव्हां चई सघो था त तव्हांजो जेको आहे उन मां माई भागी जी वालदा, उन खां पोइ माई भागी पाण, ऐं तव्हांखे असीं चई सघूं था त तव्हांजे जेको आहे विरासत में। बिल्कुलु, इहा मुंहिंजी ख़ुशनसीबी आहे जो मुंहिंजे हिसे में आहे। अच्छा, माई भागी जे बारे में असांखे ॿुधायो त उन जो जेको आहे सो मिज़ाज कीअं हूंदो हो, ऐं घर में जेको आहे सो जॾहिं ॻाइण वॼाइण खां अलावा ज़ाहिरी ॻाल्हि आहे त जॾहिं घर में उनजो मौजूदगी हूंदी हुई त उहो पंहिंजे मिज़ाज बि कीअं हुई? फ़क़ीर इंसानु हो, फ़क़ीर माण्हू हो। मूं तमामु अहिड़ा घटि माण्हू ॾिठा जंहिंमें उन खां पोइ असांजो मिलणु थियो। माना असां वटि जेके दरवेश सिफ़्त जेके फ़नकार थी गुज़रिया आहिनि, उन्हनि में ॾाढी भागी, उस्ताद सिंगार अली सलीम ऐं मोहम्मद जुमन, इहे फ़क़ीर मिजाज़, फ़क़ीर तबियतूं। ऐं मूंखे यादि आहे त साईं समन सरकार जे मेले ते ॾाढी जॾहिं वेंदी त दरगाह जे पासे में ई तॾहिं ॼारूं जाम हूंदियूं हुयूं, त
त हिकिड़ी ॼार जेका हुआ उहा मख़सूसु हूंदी हुई, उहा ॾाढी भाॻी जी बैठक हूंदी हुई। अच्छा उते ॿियो को माण्हू कोन वेही कोन सघंदो, मतिलबु उन जी मौजूदगी में कोन विहंदो। हा, न हुनजी गैर मौजूदगी में कोन, हुनखे ख़बर अथई मां भाॻी जो आस्थानो आहे त हिते केॾी महिल उहो अची सघे थी। अच्छा त मेले ते त हर मेले ते वेंदी। पोइ उन सां उन का वाबस्तगी मतिलबु का अहिड़ी रूहानी जेका उन ॼार सां या ॼार सां न, मतिलबु उन आस्थाने सां? साईं समन सरकार जी त हयात हुआ न, जॾहिं ॾाॾी वारा थर रहंदा हुआ, पोइ हिकिड़ो वॾो किसो आहे। और ॾाॾी जो वालद साहब ॾाॾी खे वठी आयो हो हिन साईं समन सरकार वटि। को अहिड़ी का थी उन दौरान हिकिड़ी बीमारी हली हुई जंहिंखे माता चवंदा हुआ। अच्छा पोइ कंहिं ॾस ॾिनो ॾाॾी जे वालद साहब खे, त भाउ तूं हेॾा मलकाणी शरीफ़ जे भर में हिकिड़ो समन सरकार दरवेश आहे, उन वटि वठी। अच्छा पोइ ॾाॾी खे उते वठी आयो। उन ॾस ॾिनो। पहिरीं त ॾाॾी खे ॾिसंदे चई ॻाए ॿुधायो। अच्छा त ॾाॾी चई हाणे आउं ॻायां छा, मूंखे त ॻाइण पवंदो। ॾाॾी अम्मा सां पंहिंजी वालदा सां गॾु वेंदी हुई सैर ॿाहिरां। पोइ कन ते हथु रखी, समन साईं चंद गिलानी मुंहिंजो समन आहे अला, अड़ियन जो आधार अला, इहो मशहूरु गीत थियो। पोइ वरी मैडम नूरजान पेन ते धमाल ॻाई, चंद गिलानी मुंहिंजो समन आहे अला, अड़ियन जो आधार अला, विढ़ियन जो वारस अला, चंद गिलानी मुंहिंजो समन आहे। इतां ई पोइ दुआ जो दर हिन जो खुलियो ॾाॾी जो। हितां दुआ थी, उहा बीमारी ॾाॾी खे छॾी। पोइ चयईं त मटियूं तोखे भरणियूं पवंदियूं। ॾाॾी हुते मटियूं भरियूं आहिनि। पोइ ॾाॾी खे दुआ इहा कई, साईं पाण सराइकी ॻाल्हाईंदा हुआ, चई अला करेसि तूं तेरा नसीब चङे अहिड़ा थीसी, ऐं जिथां वेसी उतां खेड़ियूं खड़े, ऐं तेरा आवाज़ अहिड़ा सुठे अहिड़ा थीसी। थियो बि ईअं, तो खेड़ीअ में खड़ा जी। हुननि जो हिकिड़ो मशहूरु ॿियो बि गानो आहे समन सरकार जे बारे में। हा साईं, समन साईं मटियूं भरींदसि मन सां, मटियूं भरींदसि। तव्हां उन मां थोरो भला असांखे गुनगुनाए ॾेखारियो, ॿुधायो। समन ओ समन साईं मत घुरे, गुलाम तुझे दरजे, दिला भरी दस दिल सां, मटियूं भरी दस मन सां, समन साईं मत घुरे, गुलाम तुझे दरजे, सोनल साईं मत साॻे, और तो तुझे दरजे, ओ सुतड़ो समन बेश्त में अला, ओ सुतड़ो समन बेश्त में अला, ओढ़े अछड़ा बीरला, ओढ़े अछड़ा बीरला, समन साईं मत घुरे, गुलाम तुझे दरजी, सोनल साईं मत साॻे, और तो तुझे दरजी। अच्छा बरकत साहब, हाणे असांखे ॿुधायो त तव्हां भला जॾहिं शौक़ु तव्हांखे हो नंढपण खां, त पोइ तव्हां संगीत जी बाक़ाइदा तरबियत बि हासिलु कई, या बसि तव्हांजो जेको माहौल हो उन मां ई तव्हां ॻाइणु सिखियव? ऐं हाँ जी, मूंखे तरबियत मुंहिंजे वालिद साहब बाबा कालू फ़कीर जेको ॾाढी जो, अच्छा उहो बि मतिलबु संगीत जो माहिर हो या बाक़ाइदे ॾाढी सां गॾु ई हूंदा हुआ। ऐं जेको नेक्स्ट आख़िर में जेको चिरमी ॻाई वई, जेका थर्ड प्रोडक्शन वारनि जेका रिकॉर्डिंग कई टीपी वारनि, उन में चिरमी पहिरीं त मुराद फ़कीर ॾाढी ॻाई चिरमी, जेको लोकगीत आहे, ये चिरमी रो बिलाले से प्यार, घोड़ी जाम चिरमी ॾा। पोइ वालिद साहब गॾु ॻायो कैसेट में चिरमी। ऐं बाबा साईं रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते बि हिकिड़ो आहे, उते बि मतिलबु तव्हांजे वालिद साहब बाक़ाइदगी सां ॻाईंदा हुआ? बाक़ाइदे। अच्छा, मुंहिंजी तरबियत जेका हिसा थी उहा उतां थी। उन खां पोइ मुंहिंजो इश्क़ मूंखे वरी थियो हिकिड़ो उस्ताद मोहम्मद जिमन सां। सो उस्ताद मोहम्मद जिमन जी हयात ऐं कराची होसि 2-3 महीना उन वटि। अच्छा, मतिलबु तव्हां उन्हनि जा शागिर्द थी रहिया? बाक़ाइदे। अच्छा, घणा साल? उते 3 महीना रहियसि उस्ताद जिमन। अच्छा, 3 महीना रहिया। पोइ
उन खां पोइ जेको ॿुधण जो वरी जेको क्लास ज़हन खे नसीबु थियो उहो वरी मेहदी साहब घणो थियो। मेहदी साहब, उसामा जुमन, उषा सिंगार, ऐं जेको सुर खे बाक़ाइदे महसूसु थिए, टच थिए, उन्हनि खे घणो ॿुधोसीं। अच्छा, जुमन जेको आहे मोहम्मद जुमन, उन जी गायकी में ऐं मोहम्मद इब्राहिम जी गायकी में उन वक़्त में तव्हांखे कहिड़ो फ़र्क़ु नज़र आयो? मूंखे त यकीन कयो मोहम्मद इब्राहिम ॾाढो पसंदि हूंदो, पर माण्हू चवंदा हुआ त मोहम्मद जुमन जेको आहे मोहम्मद उहो गायक आहे। असां वटि तख़लीकार जेके आर्टिस्ट थी गुज़रिया आहिनि, फ़नकार थी जेके गुज़रिया आहिनि, उन्हनि में हाणे ॾाढी भाॻी जेके बि शयूं ॻायूं उहो तक़रीबन शाइरी संदसि पंहिंजी। अच्छा, इहा त असांजे लाइ जेको आहे सो हिकिड़ी ख़बर आहे। हा, टोटल शाइरी ही जेका आहे उहा पंहिंजी, ऐं एज़ ए कंपोज़िशन जेका हुनजी हूंदी उहा बि हुनजी पंहिंजी हूंदी। अच्छा, पाकिस्तान जे या सिंध जे कंहिं बि मौसीक़ार ॾाढी के कंपोज़िशन बि कोन ॻारायो। टोटल जेके कंपोज़िशनूं सभु ॾाढी पंहिंजियूं हूंदियूं। अच्छा, ऐं एज़ ए शाइरी नेम के नीचे जेको, हा, इहे सभु अच्छा, ज़बरदस्त। सभु हाणे उहा ई कमाल वरी मोहम्मद जुमन में वरी इहा कमाल हूंदो त हू तख़लीकार हूंदो, वो म्यूज़िक मतलब कंपोज़र भी हो ऐं शाइर भी, कंपोज़र भी, शाइर भी, शाइर भी ॾाढो ख़ूबसूरत शाइर हो। ज़बरदस्त। जी हू माई पाण वारी माई बेगम हूंदी हुई, खुर्शीद बेगम, न रोड़ी वारी फ़कीराणी बेगम, अख्तर दरगाही जी ॾाढी जेका हुई, अच्छा, वालदा आहे ॾाढी आहे। इहे तख़लीकार इंसान हुआ, तख़लीकार फ़नकार हुआ। हालांकि इन्हनि माण्हुनि खे सिखिया कोन हुई, ख़ासि तौर ते उस्ताद जुमन त ख़ैर सिखियल सुझियल माण्हू हूंदो। रेडियो पाकिस्तान हैदराबाद ते कुझु साल मुंहिंजे ख़्याल में बेसरी नवाज़ बि हूंदा हुआ, बेसरी वॼाईंदा हुआ। उन खां पोइ हिन ॻाइणु शुरू कयो ऐं ॾाढी त हीअं ॿुधी करे ऐं सुणी करे। माई भागी जेका तव्हां ॻाल्हि कई आहे त कंपोज़िंग त आउं सम्झां थी ठीकु आहे, हिकिड़ो शाइर मतिलबु शाइरी तव्हांखे मिले थी, तव्हां जेको ॻाइणो हूंदो आहे, गायक हूंदो आहे, उनजी कंपोज़िंग करे वठंदो आहे न, पर उन वक़्त में माई भागी एॾी ख़ूबसूरत शाइरी जेकॾहिं करे थी त उन जे पुठियां छा पस मंज़र हो? उनजी जेका आहे सा ईअं चओ त थोरी का असांखे का हिस्ट्री ॿुधायो त छा उन्हनि जो शाइरी हिसाब शग़फ़ नंढे हूंदे खां रहियो, या उहो बि उन्हनि खे कंहिं मतिलबु हिकिड़ी ओचिती जेका जीअं चइजनि त गिफ्ट मिली वियो, ॾाढी कॾहिं आवाज़ जो रियाज़ कोन कयो। अच्छा, ऐं स्केल ॾाढी जो हूंदो, बाबा साईं ॿुधाए थो त सतूं कारे तव्हां आ वठंदी, माना सतूं कारो माना ॿीहर टीहर थी वई। तव्हां कहिड़े स्केल में ॻाईंदा आहियो? मुंहिंजो स्केल तमामु हेठि आहे। अच्छा, हा, ऐं वधि में वधि पहिरियों अछो या पंजो कारो, पहिरियों कारो। ओके, ऐं माई भागी उहो सते कारे ते, सते कार, सतुक। ओके, माना जेकॾहिं को असीं चऊं त उस्ताद फ़तेह अली ख़ान कहिड़े स्केल ते ॻाईंदो? हे क्लासिकल वञनि, अञा बि हुनजी ॻाल्हि तव्हां कयो पंहिंजी भगत जी, जेको भगत कंवर, हाणे भगत कंवर माई जीवणी इन जा स्केल मथे हुआ। अच्छा, हा, छो त फीमेल जो स्केल हुई जेको आहे सो हाई हूंदो आहे, हाई पिच ते जेको आहे सो ॻाईंदी आहे। ऐं हेॾां मेल जेको आहे सो उनजो भले हेठि ग्राम हुजे पर हू हुनजो आवाज़ु डबल हूंदो आहे। अच्छा, माई भागी असांखे थोरी ॿियूं बि ॿुधायो त घर में हू मतिलबु कीअं खाइण पीअण में हुनखे छा पसंदि हो, या कहिड़ियूं हुनजूं जेके आहिनि से पंहिंजे घर जे भातियुनि सां, ज़ाहिरी ॻाल्हि आहे हुनजी कान, तव्हांजी वालदा जेका हूंदी उहा हुनजी नुंहुं हूंदी, त घर में हिकिड़ी मतिलबु सस जी हैसियत सां हुनजी पंहिंजे नुंहुं सां कीअं जेको आहे सो बिहेवियर? ॾाढी जो त हिकिड़ो ज़मानो मूंखे बिल्कुलु 100% यादि आहे त महिमान पसंदि हूंदी, महिमान नवाज़, महिमान पसंदि, माना जंहिं ॾींहुं महिमान न आहे त उन ॾींहुं बाबा खे चवंदी त वञ स्टेशन ते, तॾहिं असां वटि मिरपुर खां छोर ताईं लुंडो हलंदो हो। अच्छा, पोइ स्टेशन उहा हलंदी, नौकोट वारी बाल हूंदी, पोइ बाबा खे चवंदी वञ उते जेके फ़क़ीर फ़ुकरा आहिनि उन्हनि खे वठी आ। अच्छा, पोइ उते जेके बि हूंदा हुआ इहे फ़क़ीर फ़ुकरा जेके वेठा हूंदा उन्हनि खे चवंदो हुआ तव्हांखे माई भागी सॼो आहे, अचो लंगर कंदो, त जेके खाई पी सुता पिया हूंदा हुआ उहो बि चवंदा हुआ हलो असीं बि हलूं था। हिकिड़ी मानी मिलंदी, ॿियो राग मिलंदो। हा, राग मिलंदो, माई भागी खे माई भागी जो जेको आहे सभाग आहे त मतिलबु असांखे सॾु थियो आहे। सो महिमान पसंदि इंतिहाई दर्जे जी,
ऐं घर में असांजे में तंदूर लॻो पियो हूंदो, उहो तंदूर वारो हुन रखी छॾियो। अच्छा। हा, जेको मानियूं पचाईंदो, ऐं बाक़ाइदा ईअं शिफ्ट लॻंदी। घर में घर बि वॾो हूंदो। हा, पाण ठारायो। पहिरियों घर नवकोट में ॾाढी पंहिंजो पको घर ठारायो, कंहिंजो पको घर कोन हो, अच्छा। सभु कचा घर हुआ। सो खाधे में वरी हुनखे इहो ॿकरे जो गोश्त हुनखे वणंदो हो तमामु शौक़ सां। शोरवे वारो। हा, शौक़ वारो। ऐं हिकिड़े दफ़ा हिकिड़े कासाई खे ॿधाए बि छॾी, छो त उहो हुन सलीम कासाई हुनजो नालो हूंदो हो। हुनजे ॾाढी जे गोश्त में शीरदान हिकिड़ी पोइ अलाए कहिड़ो पुर्ज़ो आहे ॿकरे जो, शीरदान गोश्त में जेकॾहिं न हुजे ऐं गोश्त पहिरीं ॾाढी पाण चेक कंदी, पोइ अम्मा खे चवंदी हूंदी हाणे पचाए। उन ॾींहुं को कासाई शीरदान विझी कोन ॾिनी, त उहो सूबेदार पासे में घर हो, मोहम्मद बचर ख़ासि के लिए वीचारो थोरो अलाह जन्नत नसीब करे गुज़ारे वियो। उनखे सदाईं हुनखे चई कासाई खे अंदरि कर। चई अम्मा छो? चई पोइ हुन कासाई खे जी पुलिस खणी आई है, भाई मैं क्या किया है, कयो मूं छा आहे? चई उहो असांखे ख़बर कोन्हे, माई भागी खां पुछ। वीचारा सभु कासाई पंहिंजो दुकानूं बंदि करे वरी ॾाॾीअ ठाहिया। चई अम्मा अॼु खां पोइ सभु शीरदान तोखे ॾींदासीं, थोरो असांजो अमरा छॾाए ॾे बसि। सो पंहिंजे मूड वारी तमामु सखी ऐं तव्हांजी वालदा सां हुनजो कहिड़ो मतिलबु कीअं हूंदो रवैयो? हिकिड़ी ससु जो पंहिंजी नुंहं सां कीअं? ॾाढो हसी, ॾाढो प्यारु कंदी अम्मा सां। ॾाॾी जो सभिनी सां प्यारु हूंदो। अच्छा। सभिनी सां हिकु जहिड़ो हुनजो वर्ताव हूंदो। बाबा सां, अमीर सां, ऐं पोटनि में ख़ासि तौर ते वरी मूंसां प्यारु घणो हूंदो। अच्छा। हा, ॿारनि खे ख़र्ची ॾींदी हुई त ॿियनि खे चार न ॾींदी हुई त मूंखे। तव्हांखे कॾहिं विहारे बाक़ाइदे हुननि तरबियत ॾिनी ॻाइण जी, त तव्हांखे मतिलबु सेखारींदी हुजे, तव्हां मां हुनखे हिकिड़ो फ्यूचर मतिलबु नज़र ईंदो हुजे त हीउ मुंहिंजो जेको पोटो आहे? ॾाढी बाबा खे चवंदी हुई, हा, त हिन में मूंखे गुण नज़र अचनि था। इहो बाबा खे बिल्कुलु चवंदी त कालो ही मुंहिंजे मिशन खे जेको आहे सो मुंहिंजे नाले खे अॻियां वधाईंदो, पाण सां करे खणंदो। सो करे हाणे हुन जी त लेवल हिकिड़ी ॿी हुई, ऐं असांजो दग आहे त उहो साॻी, पर असांजे दग में थोरो फ़र्क़ु आहे। असां वरी हिन ग़ज़ल गीत वारे पासे आयासीं। लॻे हू असांजो जेको लोक जेको फोक मौसीक़ी जेको आहे, जेके लोकगीत आहिनि, सहरा या उहे शयूं त बराबरि असांजियूं आहिनि, पर मुंहिंजो लाड़ो वरी तक़रीबन उहो वरी तव्हांजो मुंहिंजे ख़्याल ग़ज़ल ॾांहुं वधीक थी वियो आहे। अच्छा, माई भागी सां गॾु तव्हांजी मतिलबु नंढपण में अहिड़ो को ख़ासि वाक़ियो थियो हुजे जेको तव्हांखे यादि हुजे अॼु बि, ऐं तव्हां हुनखे यादि करे, या त मतिलबु तव्हांजे अखियुनि मां पाणी अची वञे, या तव्हां मुरकी पओ, अहिड़ो को नंढिड़ो वाक़ियो पंहिंजी ॾाॾी जो? ॾाॾी वारनि सां असां हिकिड़े दफ़ा वियासीं पिए, पोइ सरकारी को प्रोग्राम हो ठठे वारे पासे। पोइ असांखे वॾी गाॾी जेका फ़ौज जी जेका जंहिंमें फ़ौजी जवान वेहंदा आहिनि, उहा गाॾी आई, पिकअप जीअं थींदी आहे। हा, उहा गाॾी वठी आई। प्रोग्राम कयोसीं, उहो वरी सिजावल खां वक़्तु वियासीं, वरी वापसी में आयासीं त मक्की शाह अकीक जी दरगाह आहे मुंहिंजे ख़्याल में। सो ॾाढी चई त मूंखे ज़ियारत करायो वापसी में। हिते टाइम थियो हुजे तक़रीबन राति जा थी विया हुजनि 9, साढा 9, 10 थी विया हुजनि। प्रोग्राम त 8 बजे फाइनल करे मोटी आयासीं। बाबा चई बाबा हीअ रश लॻी पई आहे हींअर दरगाह ते, चईंदा मूंखे ज़ियारत कराए शाह अकीक जी। ज़िद करे पी रही, हलो जी आयासीं, ऐं गॾु हुजां। जीअं दरगाह में दाख़िल थी त हिकिड़ो दरवेश बीठो, उन ॾाॾी खे चयो, चई माई ख़र्ची ॾे। त रश लॻी पई न, माण्हुनि खे ख़बर पई त माई भागी आई आहे, त हीअ माण्हुनि जो हुजूम थी वियो। तो रेडियो जो दौर आहे, माई भागी खे सभिनी ॾिठो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे। जंहिं माण्हू ॾिठो कोन्हे अची जो माण्हुनि जी रश थी, त बाबा हिकदम में ज़ियारत कराए बसि ॾाॾी खे। हू फ़क़ीर जेको आहे उहो बीठो रहियो। वरी गाॾी ते पहुती त बाबा खे चई हुन फ़क़ीर खे तो ख़र्ची ॾी।
चई अम्मा इहे फ़क़ीर खे पोइ पिया ॾींदासीं त फ़िलहालु तूं गाॾी में चढ़, रश लॻी पई आहे। गाॾी उतां निकिती आहे 3-4 किलोमीटर हली आहे त हिकिड़ो एक्सीडेंट असांजो थियो आहे ऐं गाॾी बाक़ाइदे हीअं 2-3 कल्टियूं खाई पोइ वरी सिधी थी आहे। बाबा बि ईअं हेठि पियो आहे ऐं ॾाढी बाक़ाइदे जीअं माण्हू को हंज मां झले पोइ सीट ते विहारे, ॾाढी उन ई सीट ते वेठी आहे पंहिंजी ते। बाबा हेठि थियो पियो आहे, असां किरियासीं, असांखे ईअं थोरा ईअं धक वक लॻा। बहरहाल बचा बचा थी वियो। बाबा खे 2 दफ़ा सॾु कयो, ॾाढी कालूड़ा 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 बाबा उथियो। वरी हीअं अची थी त ख़ैरु थी वियो, छा थियो? ॾिठुसि ठीकु आहे हलो। वरी आयासीं, नौकर लथासीं। शाम थी त चई कालू महिमान कोन अची वियो, महिमान केरु पोइ अची वञनि। उहो ई फ़क़ीर बीठो हुजे जेको उते शाहकीक ते जेको ॾाढी ॾिठो हो, उहो हमरा बीठो हुजे। उहो तव्हांजे मतिलबु स्टेशन ते, स्टेशन ते बीठो हुजे। हू जो ॾिठईं बाबा त हिनखे सुञातो चई त कल्ह राति मूं ॾिठो हुनखे शाहकीक ते हिते। त वरी चई फ़क़ीर मानी खाईंदे? चई तूं खाराईंदे मानी? चई हा। चई हल खाराए। वठी आयो त ॾाढी सुञातो हुनखे। चई कालू हीअ राति हिनखे ॾिठो किथे हो? चई बहरहाल हिनखे मानी खाराए। मुंहिंजी वालदा खे चई मानी कंहिंखे बि न फ़िलहालु ॾिजां, पहिरीं मानी हिन फ़क़ीर खे खाराए। अंब घुराया, अच्छा चांवर दलवा, अंब जो ज़मानो हो। सो हिकिड़ी प्लेट भरे ॾिनो, हिकिड़ो अंब वढे ॾिनो, पोइ खाई दंग कई त फ़क़ीर अञा अचे? चई हा अचे। माना उहो जेके 3-4 किलो चांवर जेके रधियल हुआ उहे ऐं जेके 4-5 किलो अंब हुआ उहो सभु उहो हिकिड़ो फ़क़ीर खाई वियो। अच्छा। ॾाढी बाबा खे चई हाणे हिन खां न पुछिजांइ, कालू हाणे हिन खां न पुछिजांइ त तूं अञा अचे। बसि चयो हाणे गज थी आहे। चयो हाणे गंज थी आहे। चई गंज थी आहे, गंज थी आहे। ठीकु आहे, ॾाढी ख़र्ची ॾे हिनखे। चई बाबा ही ख़र्ची अचे? चई न बसि ख़र्ची तुंहिंजी अची वई हिन में, लंगर तो आयल। ज़ोरी बाबा हिन जे खीसे में विधा, ॿाहिरि निकितो त ॾाढी वरी बाबा खे चई सॾु कर फ़क़ीर खे कपिड़ा ॾियो। बाबा ॿाहिरि निकितो त फ़क़ीर हो। चई बाबा अमा हो त आहे कोन। चई बसि। ॾाढी खे ख़बर पइजी त केरु हो, छा हो। पंहिंजे रंग वारी हिकिड़ो अलाह लोक इंसानु हो। अलाए दरवेश सिफ़्त माण्हू जीअं चवंदा आहिनि, उहो असां त पंहिंजी अखियुनि सां ॾिठासीं अहिड़ा माण्हू। सो ॾाढी में इहे रंग हुआ, इन मिजाज़ जी हुई। त बाक़ाइदे जेकॾहिं कंहिंखे बददुआ ॾेई छॾे त हुनजो बददुआ त पहिरीं ॻाल्हि त निकिरंदी कोन हुई दिमाग़ मां, पर दुआ पिट वारी बाक़ाइदे। मूं अहिड़ा ॿार ॾिठा, माण्हू ॿार रुअंदे वठी अची ॾाढी जी झोली बि ॾींदा। अमां भागड़ी ही सॼी राति कोन सुतो आहे, अमां हेॾां ॾे हेॾां ॾे। उहो वठी ईअं करे वरी हथु फेरे, ॿारु चुप थियो वञे, अमां हाणे खणी। मतिलबु हुनजो नालो बि माई भागी हो ऐं भागनि वारी हुई। तव्हां हिन वक़्तु जेको ॻायो था उन में ज़ाहिर ॻाल्हि आहे त फोक बि ॻायो था ऐं ग़ज़ल बि ॻायो था, नीम क्लासिकल बि ॻायो था। त तव्हां ग़ज़ल खे छो पसंदि कयो आहे? मतिलबु तव्हांखे मूं घणो करे जेकॾहिं प्रोग्राम्स बि ॾिठो आहे त तव्हांखे ग़ज़ल ॻाईंदे मूं ॾिठो आहे, त ग़ज़ल जे पासे तव्हां कीअं आया? अॼु सिन्फ़ूं सभु ॾाढी सुठियूं आहिनि, पर ग़ज़ल जो जेको ठहिराउ आहे, जेको रचाउ आहे, उहो ॾाढो हसीन आहे ऐं ॾुखियो बि आहे। अच्छा। क्लासिकल ॻाइण त हुअं ई 100% ॾुखियो आहे, पर जेका सिन्फ़ आहे, काफ़ी कलाम वाई गीत ग़ज़ल, उन में ग़ज़ल जो अंग जेको आहे उहो ॾाढो ॾुखियो आहे ऐं पर शर्ती आहे जो उहो सुर में हुअणु खपे। जेको बि तव्हांजो सुर लॻे थो त उहो बाक़ाइदे सुर सां मैच थी वियो, सुर खे सुर लॻे। सो मूं वरी मेहदी साहब खे घणो जो ॿुधो त मूंखे अहिड़ो सुर वरी लॻाइणु कंहिंजो नज़र कोन आयो जेको मेहदी साहब जो सुर लॻाइण जो अंदाज़। असां वटि ॾाढा खोड़ सारा ॿिया बि रागी पैदा थिया आहिनि, जीअं सिंधीअ में मोहम्मद जमन जो ज़िक्र कयोसीं, मोहम्मद यूसुफ कमाल जो वॉइस क्वालिटी अहिड़ी त असां वटि आहे कोन हींअर ताईं। ऐं उषा सिंगार अली सलीम जहिड़ो माण्हू, ग़ुलाम क़दर लंजवाणी जहिड़ो माण्हू, ॾाढा हसीन शाहूकार, इन्हनि बि ग़ज़ल ॻाया।
तव्हां कहिड़ो गज़ल जेको आहे ॾाढो मतिलबु शौक़ सां ॻायो हुजे ऐं तव्हांजो पंहिंजो पसंदीदा गज़ल हुजे जंहिंखे तव्हां बार बार ॻाइणु चाहींदा हुजो ऐं हर प्रोग्राम में चाहियो त हीअ जेका गज़ल आहे मूं ॻाई आहे चाहे उर्दू जी आहे या सिंधी जी आहे त जंहिंखे तव्हां मूंखे हिकिड़ो गज़ल वणंदो आहे पंहिंजो हुनजो अयाज़ गुल जो सुठो आहिनि। दुख जी न पुॼाणिया हर शख्स कहाणिया दुख जी न पुॼाणी हर शख्स कहाणिया हर शख्स कहाणिया एहसास बिना माण्हू एहसास बिना माण्हू एहसास बिना माण्हू एहसास बिना माण्हू अखबार पुराणी हर शख्स कहाणिया दुख जी न पुॼाणी हर शख्स कहाणिया मूं लाए मरी वएं तूं मूं लाए मरी वएं तूं मूं लाए मरी वएं मूं लाए मरी वएं हुन तार घुमाणी हर शख्स कहाणिया ॾाढो हसीन बंद जेको हालांकि सभु बंद हसीन आहिनि। तूं माई अयाणा तूं माई अयाणा तूं माई अयाणा तूं माई अयाणा दुनिया त सियाणे हर शख्स कहाणिया दुख जी न पुॼाणी हर शख्स कहाणिया हर शख्स कहाणिया। ज़बरदस्त ज़बरदस्त शाइरी ज़बरदस्त आवाज़ पर सभु तव्हां असांखे ॿुधायो त हिकिड़े फ़नकार जी हैसियत सां हींअर ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेतिरो जेको महांगाई जो दौर पियो गुज़रे उन मां छा अॼुकल्ह असांजा जेके सकाफ़ती प्रोग्राम थियनि था या जेके तव्हां प्रोग्राम कयो था उन्हनि मां तव्हांजी जेका लाइफ आहे उहा हिकु मतिलबु कंफर्टेबल अंदाज़ सां तव्हांजे हिन पंहिंजे कम सां गुज़री थी वञे हिकिड़े फ़नकार खे केतिरियूं जेके आहिनि से परेशानियूं भोगणियूं थी पवनि इन जे बारे में हाणे असल में यदि इहो ॿुधाईंदो तव्हांखे हलां त हीउ जेको आर्ट जेको हीउ आहे मौसीक़ी जेको म्यूज़िक हीउ असां वटि हींअर कमर्शियल थी पियो असल में हीउ कमर्शियल कमु कोन्हे हीउ माण्हू जी रोज़ी रोटी जो हिन ते
भाड़ण बि न खपे। ही रोज़ी रोटी माण्हुनि जी कोन्हे। हींअर असां वटि कमर्शियल आहे। असां वटि पासे में ॾिसो न जेके पाड़ेसरी मुल्क आहिनि उते जेकॾहिं कमु पियो थिए त उते हू इबादत तौरु हिनखे सम्झनि था। असां वटि हिते कमर्शियल आहे ऐं कमर्शियल बि उहे माण्हू आया आहिनि जेके माण्हू कमर्शियल आहिनि, जिन्हनि माण्हुनि खे ख़बर ई कोन्हे त ही आहे छा। सही। उहे माण्हू अची दाख़िल थिया आहिनि, उन्हनि माण्हुनि हिन जो सहारो वरितो आहे। उन्हनि हाणे ॾियणु वठणी कोन्हे। बाक़ी जेके माण्हू सिखियल आहिनि, जेके माण्हू हिन सां प्यारु कनि था, उन्हनि जो त मुंहिंजे ख़्याल में उन्हनि जे लाइ त ही रोज़ी रोटी कोन्हे, उन्हनि जो हिकिड़ो पंहिंजो इश्क़ आहे। पोइ जेके क़दरदान माण्हू आहिनि, जेके माण्हू सम्झनि था त भई न हिन माण्हू जो इहो हक़ु आहे, राइट आहे, हिकिड़ो माण्हू सॼी ज़िंदगी ॾेई छॾी, हिकिड़ो माण्हू सॼी आर्ट खे हवाले करे छॾी, त उहा क़दुरु असांजी। हाणे मुंहिंजो क्वेश्चन आहे त छा असां वटि सिंध में क़दरदान मौजूदु आहिनि? न हुअण जे बराबरि। अफ़सोस सां थो चवणो पवे। हा, न हुअण जे बराबरि अफ़सोस सां। असां वटि जीअं हिकिड़ो सोशल मीडिया जो दौरु आहे, जीअं इहा शइ तमामु घणी थी आहे त हिन में बिगाड़ ॾाढो तमामु घणो आयो आहे। अलाए छा छा ॿुधण में अचे थो पियो, अलाए छा छा माण्हू ॿुधनि पिया, कीअं इंजॉय कनि पिया। असल में माण्हुनि खे सही जेको राग आहे, सही जेको ॿोली आहे, सुठी शाइरी, माण्हू आहिनि, इहो कोन्हे त न आहिनि, माना उहे आङुरियुनि ते ॻणण जेतिरा माण्हू आहिनि। ऐं हिन कम खे करण वारा बि त जेके संजीदा क़िस्म माण्हू आहिनि, उहे बि आङुरियुनि ते ॻणण जेतिरा माण्हू आहिनि। मतिलबु आउं तव्हांखां पुछां त तव्हां पंहिंजे औलाद मां कंहिं पंहिंजे ॿार खे इहो विरसो ॾियणु चाहींदव त उहो बि इहो आहे सिंगिंग करे? उहो भले करे, पर हिनखे बरसरे रोज़गार न बणाए, ही रोज़गार जो ज़रियो न हुजे। इहो ज़रूरु आहे। पंहिंजो कारोबार कनि, पंहिंजो ॿियो को कमु कनि, शौक़ु भले हुजे, इश्क भले हुजे। असां त शौक़ु कयूं पिया, इश्क कयूं पिया, ऐं असांखे मां अबे सुबुह रोज़ी मिले पई, अल्हम्दुलिल्लाह ॾिए पियो, पंहिंजो शौक़ु पूरो थिए पियो। ऐं माण्हू आहिनि जेके हिन शइ खे सम्झनि था। माण्हू अञा ताईं बि, हालांकि मूंखे माण्हू घटि घुराईंदा आहिनि, पर घुराईंदा उहे आहिनि जेके माण्हू घटि में घटि ख़ुशि ज़ौक़ हुजनि ऐं जेको फन जो क़दुरु कंदा हुजनि, समझदार माण्हू जेके हुजनि। अच्छा, हींअर भला जेका टेक्नोलॉजी ज़ाहिरी ॻाल्हि आहे त तव्हां हुनजो बि ॾिसंदा हूंदव त वाधारो थिए पियो, ऐं सोशल मीडिया जेका असां हिकदमि एॾे उरूज ते पहुची वई आहे, ऐं माई भागी जो जेको दौर हो हुन में सिर्फ़ु असां वटि टीवी जो हिकिड़ो जेको आहे सो टीवी ऐं रेडियो, सोशल मीडिया हुन वक़्त में कोन हुई। त इन सॼे जेको आहे सफ़र में तव्हां कीअं था ॾिसो त हिकिड़े फ़नकार खे छा को फ़ाइदो मिले थो, या उन सां को तव्हांखे मतिलबु फ़न जो नुक़सानु थींदे नज़र पियो अचे? तव्हां इन सॼी मतिलबु फिनोमिना खे कीअं था ॾिसो? अदी इहे ॿई शयूं मुंहिंजे ख़्याल में आहिनि, फ़ाइदो बि आहे ऐं घणो त नुक़सानु बि थिए। अच्छा, घणो नुक़सानु थिए। नुक़सानु वरी इअं आहे जो जेके माण्हू कमु करण वारा माण्हू जेके आहिनि, जेके बुनियादी तौर ते जेके माण्हू आर्ट खे संभालियो अचनि था पिया, उन्हनि जी एतिरी पज़ीराई न पई थिए। विच में हिकिड़ो कोन थियो, हाणे नाला आकाश अंसारी वारी ॻाल्हि त नाराज़ थींदो, हर को नाला खणा मां कहिड़ा। सो ॿुधण में, ॾिसण में अचनि पिया सोशल मीडिया ते। तव्हां बि त सोशल मीडिया ते ॾिसो पिया त छा पिया कनि, मश्करियूं, कॉमेडियूं, ठीकु आहे, पर रागदारीअ में मश्करियूं, ॻाइण में मश्करियूं, उहो माण्हू अलाए छा पिया कनि। मतिलबु ईअं त माण्हू जो ज़ौक़ ई जेको आहे सो बिगाड़े छॾियो आहे उन्हनि। बिगाड़े छॾियो आहे। माण्हू कुझु आहिनि जेके संजीदा पसंदि माण्हू आहिनि, जेके हिन शइ खे सम्झनि था त शाइरी छा आहे, रागदारी छा आहे, सुर छा आहे। साईं सालिम अहमद शाह जो मूंखे हिकिड़ो जुमिलो यादि पियो अचे, जीअं त उन में असां रेडियो पाकिस्तान हैदराबाद जी लान में ई वेठा हूंदा हुआसीं। उस्ताद मजीद ख़ान मरहूम सारंगी नवाज़ हूंदो, उहो वेठो, आरब दंबुरी वारो उहो वेठो, उस्ताद रशीद ख़ान, मजीद ख़ान जो ब्रदर, बाबा जो प्रोग्राम हो। सो साईं सालिम अहमद शाह ॻाल्हि कई, चई बाबा ही पाण वटि मार्केट में जीअं ॿ शयूं हलंदियूं आहिनि, बाबा हिकिड़ी मयारी आहे,
ऐं ॿी ग़ैर मयारी आहे, हिकिड़ी असली बि नकली। हिकिड़ी असली बि नकली। ऐं असली जी हुनजी गारंटी आहे कोन, हिन जी गारंटी आहे, हिन जी गारंटी कोन्हे। ॿी तव्हांखे थोरो सस्ती मिलंदी, कमु उहो बि ॾेई ईंदी, पर चई ही म्यूज़िक जेको आहे उहो मयार आहे। हिकिड़ी ग़ैर मयारी, हिकिड़ी मयारी। त ही जेको आहे सो माण्हू जो हिकिड़ो मयार, जेकॾहिं कंहिं माण्हू जी लेवल, कंहिं माण्हू जो कद काठ ऐं हुनजे शौर जो जेकॾहिं अंदाज़ो तव्हांखे लॻाइणो हुजे त हुन खां पोइ इहो पुछो, साईं तव्हां म्यूज़िक ॿुधंदा आहियो? जे चवे हा त साईं कंहिंखे ॿुधंदा आहियो साईं? त उहो जंहिं आर्टिस्ट जो नालो वठंदो उतां खां उहो सॼो हुनजो कद काठ ईअं ज़ाहिर थी पवंदो त हिन माण्हू जी शौर जो उॾार केसि ताईं आहे। सो ही आर्ट बि हिकिड़ो ईअं सम्झो हिकिड़ो मयार आहे, पैमानो आहे, पैमानो आहे बिल्कुलु। अच्छा, भला तव्हां कॾहिं इहो सोचियो आहे त माई भाॻी जो जेको कलाम आहे उन खे तव्हां वरी हिकिड़े मॉडर्न अंदाज़ में, मतिलबु फ्यूजन उनजो कयो, मॉडर्न जेका मौसीक़ी आहे, जीअं मुख़्तलिफ़ कलाम जेके आहिनि से रीमिक्स थींदा आहिनि, उन खे तव्हां जेको आहे सो माई भाॻी जे कलाम खे, छो जो तव्हां उनजा वारिस पियो आहे त उहा सॼी क़ौम उनजी वारिस आहे, जेको बि उनजो ऑडियंस आहे उन वारिस आहे, पर तव्हां उनजा पोटा आहियो त तव्हां कॾहिं उनजे कलाम खे रीमिक्स करण जो या वरी उनखे वरी ॿिए कंहिं मौसीक़ी सां उनखे इन्फ्यूज़ करे ठाहिण जो कुझु सोचियो आहे कॾहिं? अरे ही ॾाढो ज़बरदस्त कमु आहे, हिनखे करे सघिजे थो, पर उन्हनि जे लाइ त वसाइल खपे। हा, रिकॉर्डिंग जेकॾहिं हिकिड़ो को गीत असां जेकॾहिं कराची में रिकॉर्ड करायूं त उहो 30 खां 40 हज़ार रुपया ख़र्चु थिए थो हिकिड़े गाने जा। ॿी कॾहिं को रीमिक्स कराइजे त ज़ाहिर आहे उनमें इंस्ट्रूमेंट, इहे सभु शयूं, हाणे उहो करे केरु, उहो इनकम किथां अचे, उहो ख़र्चु केरु करे? हाणे इन ते कमु त सरकार खे करणु खपे त इहे शयूं वरी दुबारा उनखे गॾु करे उनखे वरी नए रूप में, नए आवाज़ में करे सघिजे थो, जेकॾहिं सरकार चाहे त। हिकिड़ो आइडियो आहे, ॾाढो हसीन थी सघे थो। बहरहाल उहा शइ उन जहिड़ी त भले कोन थी बीह सघे, पर जेकॾहिं उन जहिड़ी नथी बीहे त उन खां पोइ थोरी घटि, पर वरी बि त माण्हुनि में त इहा शइ मतिलबु रिवाइव थी वेंदी आहे, जीअरी थी पवंदी, जीअरी थी पवंदी, बिल्कुलु। सो उन जे लाइ वसाइल जी कमी आहे, इहे सभु शयूं करे सघजनि थियूं, पर उहो वसीलनि जी जेका आहे सा खोट, उन जे लाइ पैसो। अच्छा, हिन वक़्तु भला तव्हां जेका सिंधी गायकी आहे, असां जेकॾहिं उनजो मुक़ाबिलो कयूं उर्दू या पंजाबी जेका फोक गायकी थिए थी उन सां, त असां जा सिंधी फ़नकार या सिंधी जेका शाइरी ॻाई पई वञे या सिंधी जेको मौसीक़ी जेका ठहे पई, उन जो जेकॾहिं असां तक़ाबली जाइज़ो वठूं त तव्हांखे किथे, छो जो हींअर पंजाब में ॾाढी स्पेशली भारती पंजाब जेको आहे उनजे पासे बि ॾाढो सुठो जेको आहे सो फोक म्यूज़िक जेका तयारु पई थिए, त असीं छा उन जे मुक़ाबले में किथे बीठल आहियूं? न जी, उते बीठल पाण कोन आहियूं। असल में हुते असां वटि हिते का अकेडमी कोन्हे, हुते त हर शहर में अकेडमी वञ, हुते बाक़ाइदे क्लासिस आहिनि, क्लासूं थींदियूं आहिनि। असां वटि अहिड़ी क्लास, हाणे हैदराबाद जहिड़े शहर में पाण वेठा आहियूं, हिते का मूंखे ॿुधायो त हिते का अकेडमी जेको जिते म्यूज़िक हुजे, म्यूज़िक सेखारियो वेंदो हुजे, हिते 4-5 उस्ताद जेके हुजनि, जेके रागदारी, हालांकि यूनिवर्सिटी में वञण खां क्लासिस त थियनि थियूं, उन्हनि जा प्रोफेसर त आहिनि, पोइ उन्हनि जो छा थियो? अलाह करे थिए, हींअर जेको साईं सरदार शाह विच में अनाउंस कयो त म्यूज़िक उस्ताद हर स्कूल में, हर क्लास में, अलाह करे थिए, पर उहो त माण्हू वरी त सिलेक्शन उन्हनि माण्हुनि जी त उन क्लास जी हुअणु खपे न, त उहा आया हे मयार, हा वरी त मयार, त वरी ही पाण केतिरो सिखियल आहे जेको अॻियां हली ॿियनि खे सेखारींदो। तव्हां कॾहिं कोन सोचियो आहे त तव्हां कॾहिं का म्यूज़िक अकेडमी जेका आहे सा ठाहियो ऐं ॿारनि खे सेखारियो? त उन जे लाइ टाइम खपे, उन जे लाइ वरी माण्हू खे टाइम खपे। ऐं मूंखे अवरी सबरी जॉब आहे, ऐं जॉब कंदो आहियां, ऐं मथां वरी कॾहिं कॾहिं प्रोग्राम थींदा आहिनि, पोइ राति जो प्रोग्रामनि में, पोइ ॾींहं जो जॉब ते,
सो हिनखे त प्रॉपर हिकिड़ो टाइम हुजे जेकॾहिं सिखाइण जे लाइ त 2-3 कलाक ऐं ॿियो फैमिली वारो माण्हू बचड़ियाल माण्हू सो मूं टाइम तमामु जेको सो हिन जो मामिलो आहे सो न पियो निकिरी सघे। अच्छा जेकॾहिं कलाक 2 निकिरे थो उहो पंहिंजे लाइ पंहिंजी रियाज़त में गुज़ारियूं था। बाक़ी सिखाइणु आसान बि कोन्हे, आहे ॾुखियो ऐं असां पाण एतिरा सिखियल कोन आहियूं जो ॿिए माण्हू खे सेखारियूं। असां अञा पाण हुन में आहियूं सिखण वारे मरहले न न में। तव्हां माशाल्लाह ज़बरदस्त गायक आहियो या त तव्हांजी इनकिसारी आहे जो तव्हां चओ था त तव्हां सिखियल कोन आहियो। पर सिंध हुकूमत खे भला पोइ को सिफ़ारिश कयो असांजे प्रोग्राम जे थ्रू त हैदराबाद में या कराची में या सिंध जे हर डिस्ट्रिक्ट में हिकिड़ी का अकेडमी हुअणु खपे। ख़ासि तौर ते सिखिया घर क़ाइमु कया वञनि सरकारी तौर ते। साइन में त इहो उमेदु आहे ऐं अलाह कंदो त अॻिते हली को इन ते ॻाल्हियूं हलनि पियूं दोस्तनि सां। असांजी कुझु तंज़ीमूं आहिनि त उन्हनि में बि इशूज़ म्यूज़िक जे लाइ आहे का तंज़ीम तव्हांजी? असांजी ईअं त इलाही आहिनि संगीतकार। आसा संगीतकार एसोसिएशन इहा आहे। ॿियो फ़नकार वेलफेयर ट्रस्ट उहो कमु करे थी पई। पर इन्हनि खे वरी चवां थो त हिकिड़ी प्लेटफॉर्म ते बीह करे हिकिड़ो ई मौक़ुफ़ को रखिजे ऐं सरकार खे चइजे साइन खे चइजे त भाउ तव्हांखे हर शहर में हिकिड़ी को म्यूज़िक अकेडमी का क़ाइमु करे ॾियो ऐं जंहिंमें अहिड़े क्लास या उस्ताद रखिया वञनि ऐं माण्हू सिखणु चाहिनि था। माण्हुनि खे इलाही आहे। अॼुकल्ह जे नौजवाननि में टैलेंट बि ॾाढो आहे। ख़ासि तौर ते त हाणे हू माण्हू मश्करियूं ॿुधी माण्हू हाणे बेज़ार थी विया आहिनि घणी। हाणे जेको आहे वरी वापसि दौर जेको सो अच्छा ॿियो सीरियस जेका हिकिड़े कम जी ज़रूरत आहे ऐं जेको हीअ असांजो क्लासिकल जेको आहे या फोक सिंगिंग आहे इनखे ॿार सिखणु चाहिनि था ऐं मुंहिंजे ख़्याल में त इन सां जेकॾहिं सिखंदा त मुआशिरे में हिकिड़ो नओं जेको आहे ख़ुशहाली जो दौरु शुरू थींदो। शाइरी छा आहे? शाइरी सॼो शौक़ु लतीफ़ खां वठी सचल खां वठी वरी जेकॾहिं जदीद वारे पासे ईंदासीं शेख अयाज़ तनवीर अब्बासी ताजुल बेवसी सभु शाइर हसीन शाइर आहिनि। तव्हां भला सूफ़ी कलाम ॻाया आहिनि? हा काफ़ी। असांखे को सूफ़ी कलाम जेको आहे सो ॿुधायो। साईं सचल जी हिकिड़ी मूंखे ॾाढी वणंदी आहे। उस्ताद मोहम्मद जुमन ॻाई हुआ। ओ नंगड़ा नमाणींदा जिवें तिवें पालना। नंगड़ा नमाणींदा जिवें तिवें पालना। जिवें तिवें पालना जिवें तिवें पालना। जिवें तिवें पालना जिवें तिवें पालना। नंगड़ा नमाणींदा जिवें तिवें पालना। मेली हाँ मंदी हाँ बेशक बंदी हाँ। मेली हाँ मंदी हाँ बेशक बंदी हाँ। धक्की मेरा ढोलना ऐब न खोलना। धक्की मेरा ढोलना ऐब न खोलना। नंगड़ा नमाणींदा जिवें तिवें पालना।
पई हाँ पनारे लगी आहियां लारे पई हाँ पनारे लगी आहियां लारे जोगी नल जावना वल नहीं आवना जोगी नल जावना वल नहीं आवना नंगड़ा नमणी दा जिवें तीवें पालना ओ नंगड़ा नमणी दा जिवें तीवें पालना यार सचल तो लथड़े कशाले दोस्त सचल तो लथड़े कशाले घूंघट खोलना बह बह बोलना नंगड़ा नमणे दा जिवें तीवें पालना ओ नंगड़ा नमणे दा जिवें तीवें पालना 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 नंगड़ा नमणे दा जिवें तीवें पालना ओ नंगड़ा नमणे दा जिवें तीवें पालना सचल सही ज़बरदस्त ज़बरदस्त अच्छा हाणे मुंहिंजो तव्हां खां आख़िरी क्वेश्चन आहे बिस्मिल्लाह त तव्हां ज़ाहिरी ॻाल्हि आहे त तव्हांजो हिकिड़ो शौक़ु आहे ऐं हिकिड़े क़िस्म जो आउं चवंदसि त प्रोफेशन बि आहे तव्हांजो त तव्हां गायकी में हलो था पर जेका शाइरी असां वटि शेख अयाज़ जी हूंदी हुई या उस्ताद बुखारी जेका शाइरी ॻाए पई वई 70s 80s वारो जेको दौर हो उन में जेका शाइरी असांखे नज़र पई आई ऐं मिली पे छा हींअर असां वटि इन क़िस्म जी शाइरी जेका आहे जेके ॻाए फ़नकार जेका रातो राति मशहूरु थी वञे ऐं शाइर सॉरी ॻाइण खे जेको आहे सो मज़ो अचे त हा उन कुझु जेको आहे सो का ज़बरदस्त शइ जेका आहे असां ॻाई आहे असां वटि हींअर मौजूदा दौर में जेके हसीन शाइर आहिनि जेके वञी बचिया आहिनि असां ॾाढा ख़ूबसूरत शाइर आहिनि अयूब खोसो ॾाढो बहितरीनु ख़्यालु आहे उन जो अयूब आहे अयाज़ रिज़वी जी ॻाल्हि थो कयां अयाज़ रिज़वी इन नौजवान जेका टही असां वटि आहे जेका साईं अयाज़ गुलवारा या हीअ त वरी ॿी लेवल थी वई हीअ असां जेकॾहिं हेठि ईंदासीं त हीअ ॾाढा ख़ूबसूरत शाइर आहिनि अच्छा पर हू ख़्यालु हू जेका उॾाम जेका हुई हू जेका उॾार हुई शेख अयाज़ वारी तनवीर अब्बासी वारी या इमदाद साईं वारी या हीअ हिकिड़ी उॾारी अलॻि हुई शाइर हीअ ॾाढो सुठो पिया लिखनि साईं मासूम बुखारी आहे हलंदड़ दौर जो टही ॾाढो ख़ूबसूरत शाइर आहे दिलि जिगर पेर सभु पका रखिजनि हार खाई बि हौसला रखिजनि पोइ जो विछड़ूं त वेठा ॿई भोॻियूं उन खां अॻु में ई फ़ासिला रखिजनि उन खां इहो कंहिंजो आहे मासूम बुखारी राधण जा आहिनि ॾाढा ख़ूबसूरत शाइर आहिनि असां वटि हीअं नवां जेके नई जनरेशन जेका आहे जेके दोस्त लिखनि था पिया उन्हनि जा जेके बि आहिनि ॿ टे शाइर जेके तव्हां उन्हनि जा नाला ऐं चांदी त तव्हां खणो त जीअं असांखे ख़बर पवे त असां वटि हीअं नओं जेको नई टही में बि शाइरी जेका थिए पई उहा ॾाढी ज़बरदस्त थिए पई हिकिड़ो त तव्हां चयो त साईं मासूम बुखारी अयाज़ रिज़वी अयूब खोसो ऐं पंहिंजो अमर साड़ असां वटि ताज़ो हींअर ॾाढो हसीन शाइर असां खां मोकिलाए वियो साईं दाद सांद अच्छा मिठी जा ऐं केतिरनि जा नाला हाणे इलाही ज़हन में ॾाढो
ख़ूबसूरत लिखनि ख़ूबसूरत ॻाइनि पिया। हलो ज़बरदस्त, इहा ख़ुशी जी ॻाल्हि आहे। लिखनि पिया शाइर। तमामु सुठो लिखिजे पियो ऐं यकीनन असांखे पंहिंजी मिट्टी मां जेको आहे सो नाउमीद न थियणु खपे। हिते ही सिंध जी जेका धरती आहे हिन में ख़ूबसूरत शाइर ऐं फ़नकार पैदा थींदा रहिया आहिनि। ऐं चाहींदसि त असांखे आख़िर में तव्हां माई भागी जो खड़ी नींद जे नीचे उहो बि असांखे जेको आहे सो ॿुधायो। अरे खड़ी नीम के नीचे हूँ तो एकली, खड़ी नीम के नीचे हूँ तो एकली, जातोड़ो बटाड़ू मना छानी मानी देख ली, जातोड़ो बटाड़ू मना छानी मानी देख ली, खड़ी नीम के नीचे हूँ तो एकली। रिम झिम में विला बरसे, पवन हिलोला खावे, मोर पपैया मीठा बोले, कोयल शोर मचावे। रिम झिम में विला बरसे, पवन हिलोला खावे, मोर पपैया मीठा बोले, कोयल शोर मचावे। अरे हूँ थना पुछा छेल भमरिया एकली, जातोड़ो बटाड़ो बना छानी मानी देख ली, खड़ी नीम के नीचे ओट पड़ियो रेंगणो ने रड़ियो रड़ियो जावे, सासु जी थारो छेल भमरियो मासे डरियो जावे। ओट पड़ियो रेंगणो ने रड़ियो रड़ियो जावे, सासु जी थारो छेल भमरियो मासे डरियो जावे। अरे हूँ थाना पुछा छेल भमरिया एकली, जातोड़ो बटाड़ो मना छानी मानी देख ली, खड़ी नीम के नीचे हूँ तो एकली, जातोड़ो बटाड़ो मना छानी मानी देख ली, खड़ी नीम के नीचे, खड़ी नीम के नीचे। ज़बरदस्त, मज़ो अची वियो। बिस्मिल्लाह। नाज़रीन, अॼु असां तव्हांजी मुलाक़ात बरकत फ़क़ीर सां कराई। उमेदु आहे तव्हांखे असां सां ई जेका बरकत फ़क़ीर जी जॻह ते ॻाल्हि ॿोल थी ऐं माई भागी खे असां यादि कयो, उन्हनि जूं कुझु ख़ूबसूरत यादूं जेके आहिनि से असां हिते ॿुधियूं। तव्हांखे मज़ो आयो हूंदो। इंटरव्यू जेकॾहिं तव्हांखे पसंदि आयो त तव्हां प्लीज़ कमेंट करे असांखे ज़रूरु ॿुधाइजो ऐं जेकॾहिं तव्हां असांजो चैनल अञा ताईं सब्सक्राइब न कयो आहे त असांजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो, प्रोग्राम खे लाइक कजो। अल्लाह भाई।